छोड़ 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 हमर बेटा यानी हम से कटलियो, हम तोरा बोल काहे ला कहा ई सजे कटल को है। छोड़ ना सर, केस उस कर दे तो। ई सजे कटल को है रे मार। 2 घंटा से कोची सानिया के साने था जी, तोरा खाए लावा के गैया के? गैया के रूखा सूखा ला के देती तो सोनवो न करिया, अपने खाई हरियर हरियर सब्जी न ला के घसिया गड़ के दे दिया। हरा हरा सब्जियां बनाए ते एगो हम ही खाइए, तू ना खा। घरे करते करते तो टाइम नहीं मिले, कखनी जाइए हम घास काटे। जो ना तो हनी के ना करके मानो तो ना करना, हम हिरवा के रख ली तो हम तो छोड़बी नहीं है, करबे करबी हम। इतना फुआई कहाँ जाती रे? बताइए, मैं वहाँ मैदान कर जाती। तोरा बार मैदाने लगा हा, जो आटा पिसावे ला हा। आटा ना पिसा के मैं वहाँ गेहूं पिसायो, हम ना पिसायो, जग पिसा ले तू ही। बापा वैसी बोला हा कि खाली घरवा में रह के करा ही कोई चीज, गाय रख ले से कोई सेवा ना करा और तोरा कोई काम करे के ला काहे तो काम में ना तोरा से होवा। कहियो कि मैं वहाँ कोची? हमरा ना कहल। तो केकरा कही रे? जग बाजे कही ना, हमरो कुछ कही थी। अरे भगवान, बजिया हमरा कहा है और ई कहा है बजिया के जाके कही, हमरा एको समाज में ना वो तोरहानी के बात से। देख मैं वहाँ हमरा ना कहल कर, हमरा समझ में ना आवा। तोरा समाज में कहे तो रे सूत के उठाई 10 बजे लगाओ, शादी ब्याह कर दो तो लगाओ कि निकालबो ना करवाई घरवा से। देख मैं वहाँ जेना सदियो तो तेना सोचे तो विकास के परेशान हो जाती। छोड़ा के कुछ कर लगा तो कहा है कि हमरा मैदाने लग गेला, ऐसा ना कि शादी ब्याह करिए चौका पर बैठा रहा है और कहा है कि मैदान लग गेला, हमानी के नाके कटा देते बप्पा। अरे रबधानी, तू बगाड़ी कहाँ बांध रे, गेहूं खेती की ना? अरे तोरे दिमाग उमाग है क्यों कि ना कि आंधा रही ना लोग तो बकरिया अरिया अरिया घास चरता है, कहाँ तोर गेहूं खल को रे घोपना वाला? अरे साला घोपने वाला कभी तो यहीं घोप देबो रे। अरे तू हमरे रामधानिया वाला कमी नहीं ये धार के पटाक देबो। अरे साला रबधानी वाला, तू हमारा पटाक देबी, चल तो फिर मैदान में। चल रे घोपना वाला, उधरे तोरा घोपा ही। चल ना रबधानी वाला, तोरा घोपा ही यहाँ। चल। देख रे रबधानी वाला, कौन घोपाइला? तू हमरा मानिए ना रे घोपना वाला, तोर बाले बच्चे के कटा दो रे, तू ना जानी हमर मायवा लड़ाकी ने एक नंबर के। तोर मैं लड़ाकी तो हम मैं कर कासिन हा। का रे बेटा, तू रोवे तावा है? अगे घोपना वाला मारको है। का मारको है? तो तू ना ओकरा मारला ही? मारते तो आलियो, ऊ पटाक दिलको। घोपना वाला तोरा पाटकाला तो तोरा ताकत ना हलाओ। कहाँ से हमरा भी ताकत है के ओरा घरे एगो गाय है से दूध पी पी के बरियार हो गेले। बापा बेटा खाले तो हम तो ना पिटावे करे हैं। पिटेबो के ना मैं वो, तू एगो गाय ले दे, दूध दूध पी के बरियार हो के खान के बाल बच्चे के केले मारबो। बड़का तो हम बाप बेटा पिटवाई से देखे ना हियो। चल चल तू जरा झोग अपना घर, हम पूछा ही बड़े का तो मारे वाला होइल है वो। रोवे खाई काहेला, सब खाई तो गोबर हो जावे कर होता है। हाँ जी, ज्यादा तोहरे बेटा है हर होइल हवा, हमर बेटा के मारको है, मारको है, हम तो कुछ जानतो नहीं हो। जान के हम जान नहीं बना, हमार बेटा लायका है तो कोई भी मार के निकाल जाता है। हम ना जाने थी होता, हम ना गलती कर को होता ना मार को हमर बेटा तोर बेटवा के। हाँ बेटा, गलती काहे नहीं तू रे? ना गे ऊ एलो ओकर को हम दूध पिया यो मारे लगलो। हम मान ही ना सकलियो कि बगैर गलती के हमर बेटा तोरा मार सकलो है। तोरा माने पर तो कहीं तू मारको है। कुछ मैं वहाँ ई का सुनती हो रे, का तो मारला ही है एकरा? मारवे ना रबधानी वाला के, ये अपन बकारियल से गेहूं में ले लेला। अरे घोपना वाला है लियो तोर गेहूं में। ना ले लिया रबधानी वाला। देखा देखा, भीड़ गेल छो ना, सामने भी वही रास्ता है, मारले भीड़ गेल छो। अरे कहे से करा ही रे? तू छोड़ ना रबधानी वाला के, अभी तुरंत मारा हिया। छोड़ हटो। अरे आओ ना रे घोपना वाला, आओ। अरे। तू छोड़ ना मावा अभी एक सास रोक के लाश गिरा दैया चिनार राम धनी होला। चल चल छोड़ चल, हम देखा भाई मारे काटे पर भेज गेल तू हमी बापा ही घरे ना आवा। तू डार जो रे तू छोड़ ना मावा तुरंत राम धनी वाले के मारा हिया। अरे का होला? कोची हो तो कतो रामधानिया के बेटवा के मार के गोतिया में लड़ाई करावत हवा। ई काम है, एक तो ऐसी दुश्मन लगल हती जे हम शादी ब्याह कर ले कर कुटुम्ब लावे थलिए। अब कह जानी का कर तो ना कर तो से अब भगवाने जाना हो। तार के जरो लूरो रहतल तब हो। कुछ गेहूं खिया चल ना मार भाई। त गेहूं खेती तो मार लगबही। हां और देखे था का था कि हां लड़वा ऐसन करे ना कि एकरा दूर भेजा दा कानू कमाइला। देखी ना आज कुटुम्ब आवेला कहते पसंद करते त करते ना तो भेजा दी बाहर कमाइला। का करबे हमें रख के एक एगो दुश्मन पैदा करबी, कितना लड़बी हम अकेले। और का करबे ता एकर के कर सुनित रहबा उ का केतना सुना के गेला कितना बोललै है। चल सरंदर। गाड़ियां यहाँ रोक दिए जी, आगे लेके चलिए। आगे ना निकल गया, आगे नहीं जाएगा गाड़ी। गाड़ियां कहे तो वहीं आगे ना जाए, उतार जाइए ना अब जाइबे ना करते तो काची करते, चला पैदले चला ही फिर। चला चला। चला पहुंचे के लिए। चल भैया चला। गांव तो देखे में बहुत बढ़िया लगे थे चाचा, लगा पैदावार गांव है, ढेर गांव में लगल है पैदावार जगह है। का जी लड़का कैसा नहीं थी? अब जाही से ना पता चलते कैसन है, पूछे से तो पता चले कि अच्छे है क्या, अब चालू तो ना पता लगता है। हाँ गांजा ये सब देख के लगे थे इधर बहुत ज्यादा खेती हुआ, लड़का खेती होती है ना। हाँ हाँ ये सब पता लगले कि है खेती बाड़ी सब है, बाकी जो भी रहते से जाके पूछ पे मिले तो ना पता लगता है। सुने में आवा है कि बापा गइये के संभाले में रहा थी जी। अरे का करवा उनकर घर के मैटर में हमने के का मतलब है क्या ना इनकर परिवार रहा है गाँव में ना। ओहो तो चला पूछ ले का दिक्कत है, मिल रही अभी। अरे घोपना घास बाड़ी ला आदमी जाए थी रे। अरे तू ना जानती मैं आज घोपना के बेटवा के कुटुम आवता थी, बुझो खनी होता थी। कुटुम आवत थी? हाँ। हाँ हाँ। ला कुटुमन आ गेल थी आऊ का भैया जरा एरा पर उठ के बैठ जा, एरा पर कुटुमन बैठता थी। थोड़ा बैठा बैठ बैठा ना इधर बैठा। तब भाई साहब आवे में कोई दिक्कत ना ना होले हे? देखे तो सब पैदावार जगह बढ़िया है, गांव भी अच्छा है, लेकिन देखें कि इधर में रोड वगैरह ये सब बना हुआ ना है, मुखिया लोग ध्यान नहीं देता है। का करवा हा जीत के आवा हथीन कहता तू वोट दे दा वोट दे दा और बनावे खनी नुका जा हथी साहब। तो तब मुखिया घुसखोर है, मान लीजिए मुखिया नहीं करता है तो एक आवेदन दीजिए डीडीसी जिला कार्यालय को, वहाँ से डायरेक्ट हो जाएगा काम। ना ना समझला भाई साहब, उतने पढ़ा रहती तो मुखियन के जीते देती हमानिए ना खड़ा होकर रोड बनवा लेती है हाल। ठीक है, संबंध बनाइए, हमसे संपर्क कीजिए और एक आवेदन दीजिएगा, हम डायरेक्ट करवा देंगे जिला से। हाँ कह भाई ला बाबू पानी उनी लामी रे, रख रख नीचे रख। रखत जो नाश्ता उस्तो लेके आमी जो। अब बकायद काला नाश्तावा भी लागे था। अच्छा जो लेके आ। ला भाई साहब हाथ उथ धोवा, नाश्ता आवे था। धोवा ना उनका था उनका। हाँ तो ठीक है रखा, धो लीजिए। ठीक है रखो। ला रख रख खा डलमुट बिस्कुट खा, ओकर बाद सेट होला पर मुर्गा चलावे। का भाई देखा कुछ खा उठा, कोई दिक्कत ना है, घर के आदमी हथिन ना खाता थी तब चलता है। ऐसे थोड़ी होता है, हमने खावे बैठ के देखता थे समाज में हुआ है खा। आप लोग खाइए ना, हम घर का आदमी ना। चलिए खाइए। अरे का करवा खा खा भाई साहब खा, कोई दिक्कत ना है। अभी डलमुट बिस्कुट चले थे फिर होला के बाद मुर्गा चलती थी। चले जा। तो भाई साहब अब नाश्ता पानी हो ही गया, अब कार्यक्रम बढ़ाइए आगे का। हाँ हाँ बुलावे थी बबुआ के बुलावे थी। धोला हाथ। कने कनी बाबू कुटुमन कुछ बोले थलती कहो। कुटुमा को जी कहते कहते कि लड़कावा के बोलामी। अरे बाबू जो जे पूछतो से सही सही जवाब दीही। चुप ठीक ठीक पानी गिल सब ले जाए तू चाची। तो का करी एगो लोटवा वाले से ले जाके दे देली तो गिल से दे देलिया। हाँ जा गिल से लेके चल। अरे लेट ना करे जो जल्दी आओ। देखा भाई साहब ये हमार लड़का हवा देखला। चैनवा खुलल हौ बाबू। बेइज्जती करा देलका। पकड़ तो बाजी चैनवा बेइज्जती करा देलका। सॉरी सॉरी। देख ला भाई साहब। नमक उजी हवा चोखान ले गिलसा का ले लेनी है लोटवा ना हले बाजी। देख ला भाई साहब यही लड़का हवा जे पूछे लावा पूछ ला। ला बाबू। नमक कोची हवा चोखान। और पापा के खोपन राम। पूछा तू कुछ घर कहाँ बा? यही है हवा बगलवा में। तन में नहीं पढ़ा। हाँ पूरा पढ़ ले हो। कैसा लड़का बुझाई था? लड़का बहुत अच्छा है, बढ़िया है। हाँ बॉडी बिल्डर हवा भैया, देखे में तो अच्छे लगे थे, हाथ भी ठीक है हवा। अच्छा तोहरे कुछ बोल रहा कैसे ना बा? तोहरे पूछ लेवे कहला तो हम कुछ पूछियो। तब भाई साहब लड़का उका पसंद है ना? लड़का तो हमनी के सबके पसंद है, बस 2 मिनट टाइम दा। मनी अपना में राय ले है। चलो चला चला चलो। पूछा ना भैया उनका से पूछा ना, कुछ लड़कों के बारे में पूछिए ना। अभी पूछा ही। सुनिए ना, यहाँ का आप कौन है? यहाँ के हम के ही है लौके तो ना हवा औरत ही है के ही है। वो तो हम जानते ही हो कि तू औरत था चाची। मार पीट काहे ला करे था? हमन कोई गलत काम करे नहीं लिए। तोहरा से पूछे थी कि घोपा राम घर मन लड़का देखा लिए, ओरे बारे में कुछ पूछे ला लो तोहरा से। बोले ला तो चाची कौची बोला भौजी बोला। अच्छा भौजी बतावा वो लड़कों के बारे में कुछ डिटेल। अच्छा वो लड़कवा के बारे में बोली था है? वो लड़कवा एक नंबर के गंजेड़ी भंगेड़ी हवा, ओकरा जब फंसबो ना करी है। दिन भर टंडेली में रहा हुआ है, कभी इधर घूमना कभी उधर घूमना कभी उधर घूमना, कुछ काम काज कुछ ना करना। हम तखनी ना कहे थी ओ कि चैनवा ओकर खुला है के जींस वाला ओकरा तो पाते ना है, और जे चीज सोचे थलिए से वाला होइए गेलो। कौची कौची बात था तुम देखा। हाँ काहे के बगल का आदमी हती तो झूठ ना बोलता। उनका पूरा पता होता है। हाँ फंसबो ना करिए कबो। ठीक ना थी तभी ना कहे था जी। तो चला यहाँ रहे के से कोई फायदा हुआ? ना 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 कोई फायदा ना है, कोई जब आती है नहीं सही है नहीं तो फिर कहाँ यहाँ पर रहेंगे हम। बता देला बहुत बढ़िया काम करल है। हाँ हाँ ना फंसिया एकदम ना। चला चला निकला यहाँ से आओ का। घोपना के बेटा के हम शादी होवे देवाय, हमार बेटा के मारा है और ओकरा हम शादी होवे देवाय। तब भाई साहब तोहरा पसंद है ना? हमरा तो पसंद है भाई साहब, लड़का ठीक है। चाचा जरा साइड में चला ना, काम है। हाँ जा तक मिल रहा है, राय सलाह ले ला। तब आप लोग के का विचार हुआ लड़का देखे तो? का विचार हो तो उधर गौवा में गेली तो लेडीज से पूछा लियो, कहे थे वो लेडीज बना कि पूरा परिवार बेकार है, तू लड़का तो आप बेकार हवा। देखे तो हाँ आइबो कर ले देखे से सब अथी चैन उन सब खुला है, कम से कम अच्छा से पहन के तो आना चाहिए ना कि हमको देखा देखी हो रहा है तो हम कम से कम अच्छा से जाए पहन के, मतलब कुछ ध्यान ही नहीं था लड़का में। हम लड़का लोफड़ा कुछ करा भैया? हमरा तो पसंद ना हवा। तो चला निकला हो का? तो निकला चला निकला चला। अरे अभी तक ला कुटुमन होने गेल थी से नहीं आयल थी है। हाँ गे ऐसे मुंह लटकैले आई था जी। तो का है गेलती उधर बतियाई से भाग गेल उधरे से उधरे। किधर गेल थी ना देखला है? अरे उधरे गेलती न ता बतियाई गेलती कहती आवही 2 मिनट में बतिया के, अभी ले बतियाते हथी। तो का जानी गेलथी न तो उधर बात उत करे अपने में। कोची होले चाची? कोची होते रे उधर कुटुमन आयल हलथी से गेलथी ओने बात करे साल तक ला नहीं आयल तू ना जान था रामधानी अगर गेला थी कुटुमन। होय गे माया निंगोली कटवा दल के शादी आई आओ का? कहा लिए राकी ना ले दुश्मनी। हम कहे थी कि कट वही कुछ करके तबे खाली भगाल थी। ए चल मैं मारियो खिली के। चुप रह जो तू मार के एकरो ना जो बाहर तू ना बाहर जो पहले मारबो खिली के। रहती सर रड़ुए आओ का हम का कर। चल रामधानिया के बाले बच्चे को मारबो, चल तू चल। अब भार गेला ना गे हमर बेटवा के शादिया कटवा देली ता। हम कहो तो बेटवा के भगावोगे तोर बेटवा कहिला छानिया तो कुटुमन भगता थू ना है। हम समझ गए यही लेडीज के हइये हक के कमी। और के कर है ऐसी लड़को का हलथी ओकरे दुआरिया पर गेल हल तू कुटुमन। देखे तही बोले साथी कैसे बोले था मार एक नीचे। ए, उसमें ही अरे रामधानिया वाला चिल्ला मार मारबो को का उधर मारबो मार पहले। यहाँ लड़ाई करे आइली है घरवा छोड़ी चल ना के। रे, घर पर चढ़ के न रोटवा पर चढ़ के मारबे रहा। छोड़ो छोड़ो चालू भाई दोनों बाप बेटा के मारे कर के ई शादी का कैसा है? अरे अरे मार के दम पार दबा। हमर बेटवा के फिरल आइली, यानी हम से देखत आइली हम तोरा बोल काहे लगा ई शादी का कैसा है? छोड़ ना सर केस उस कर दे तो ई शादी का कैसा है रे मार। अब।